आंसू नी आया, बेटा ने पाड़ दियो साहब, बेटा ने आंख मूं आंसू नी आया। अबे तो मुट्ठी एक धान घालां जो महाराज ने चार बातां हुणावां, आया सुबह सुबह। कमावे जेड़ो जावे ने करे नरेगा में हफ्तो लाई। दो दाणा ही घालिया, चार बातां हुणाई, दान दियोड़ो, एड़ो चल्यो गयो। कुत्ता ने रोटी नाखां, लारूं भोगली फेंकां, रोटी नाखियोड़ी एड़ी गई। गाय ने पूळो ही नाखां, लारूं फींचा में ठोकां, चारो खाड़ियो एड़ो गयो। मोरध्वज राजा जेड़ो राजा, आपरा बेटा ने काढ दियो, तो आंख्यां मूं आंसू नी आया। इने केवे साहब दान देणो। साहिब कबीरसा रे एड़ी लागी, हरि बाळद घर लाई। कबीरदास जी महाराज रा जका परिवार रा लोग हा, जका कबीरदास जी हूं जळता घणा, क्यों जगत और भगत रे बैर वे। कबीरदास जी भजन करता जणा आड़ोसी पाड़ोसी काका बाबा, क्यों भगत रे घरे आयो गयो वे जणा आड़ोसी पाड़ोसी तो परेशान वे ना। क्यों भाई? कोई चा रा कोप फेंक दे, कोई तानसेन री पुड़ियां फेंक दे, पाड़ोसी कह रहे हो, जातरू तीर आवे ने गिंदी वाड़ो अपार वे। जब कबीरदास जी रे आयो गयो घणो, जब काका बाबा कियो रे यूं करो, ईरी करो बेइज्जती, ई कबीरदास जी करो बेइज्जती, जो ए आयो गयो, वो ठंठो मिट जा बेटा, आवे तो ईरे बीड़ियां बुझाओ अपनी सांतरी माथे। केड़ी करी कूंगा ही कूंगा बिखेर दे। भले बेने दिमाग में एड़ी चीजां आवणे लागी। एक दिन कांई करियो, काका बाबा करी मीटिंग, यार झूठी कुंकू पत्री छपाई दी। कांई कुंकू पत्री छपाई कि सब समाज के संतों को, भाविकों को आदेश होवे कि कबीरदास जी आपरो जीवतो भंडारो करी और पांच पकवान रांधी और हीक रे मांयने मोटोड़ा जायल खेड़ा राती कोराला कामलिया देई। कुंकू पत्री छपाई, छोकरा बांट दी, कुंकू रा टीका दे दे। अबे साहब, इतो मोटो भंडारो करे, मोटो भंडारो वेला ने लोगां ने निवेदन है कि ज्यादा हूं ज्यादा संख्या में टोलियां भरीज भरीज ने आजीजो। हिगरी न्यूतो 7 दिन ताईं पूरो पट पेवेला। हेर कबीर साहब ने ठा ई कोनी, मारे लारे जीवता भंडारा हरू कर दिया। अबे केड़ी करी साहब, लोगां ने तो बहुत तारीख देखे, अरे 18 तारीख ने हनुमान जी रे जागणा, कांई बट काढेला, कांई गूंदपा काढेला, हाँ। लोग तो लूण पीणो हरू कर दियो 6 दिन पहले। हेर कामळा दे हाल तो हिया मरता ने बे जाली खेड़ा राती कोराला। हेर फिर उन रूमड़ा नारियल 500 500 और दांत घसाई। हाँ। हाँ। अब यूं करन साहब तो जमाता ही दूर दूर हूं लोग आवता था, बळद गाड़ियां 6-7 दिन पहली बीर हुई जाता, अबे तो फ्लाइट हूं 1.5 घंटा में जार पाछा हो बोले। अबे गाड़ियां लेर बीर बियार कबीर साहब ने ठा पड़ी। क्यों रे आपां रे लारे एड़ो। अबे तो साहब एक मैसेज करता कोई गलती हो, पाछो वीडियो बनाई दो, भाई ये मैसेज गलती से सेंड हो गया, प्लीज आप अपना घर नहीं छोड़ना, सर्दी बहुत ज्यादा है, हमारे यहाँ व्यवस्था नहीं होगी। जब लोग समझ गया, भाई स्थगित हो गया कार्यक्रम। हाँ, उठे कठे वीडियो कॉल, उठे कठे व्हाट्सएप है। कबीर साहब क्यों रे, मारिया करड़ा, इतना संत आए, ए संत अठे भेळा हुई, आपण तो कोई जुगाड़ भी तो जरूरी, संतां री सेवा जरूरी है, बेइज्जती हो जाए, नाक बड़ जाए, दीनानाथ रघुनाथ, ए मारू इतना संतां री सेवा में एक हाथ कियां करूंला, यार काका बाबा बैठा ऊंडी तेवड़ली, ए मारे गंवार महीने बाजरी कौड़ सांटी, अब वाड़ नो केड़ो रियो। अब कबीर साहब उनमें घर छोड़न रवाना होगा, ज्यूं गांव बाहर निकलिया, हेर में तो गाड़ियां माथे मोटा झंडा लगायोड़ा ने साहेब, साहेब करता करता आवे ने कबीर साहब क्यों रा दाग दाग लेण लागी है। अरे आपण रो ताली गूंदना की। तो पूछ्यो, क्यों ही जाओ? क्यों कबीर साहब मोटो भंडारो करे है। अरे कांई कामलिया देवेला ने कांई भोजन जिमावेला, कबीर साहब कहे गोता खाओ। गांव रे बारे जा परा कबीर साहब आराम बैठ गया, भगवान की माला फेरे, प्रभु दीनानाथ लाज राखे तो आ बेलिया, बाकी साधु मारे घरूं भूखा नी जाणा चाहिए। करी भगवान ने अरदास, सांवरियो गिरधारी चार भुजा रो नाथ, कबीर साहब रो रूप धारण करियो है। अर झोंपड़ी रे मायनो जित्ता साधु संत आया, सबां रे एक हिरकी थालियां भोजन परस्योड़ी बारे आ रही है। सीधी थालियां बारे आवे, सब संतां ने एक पलातन में बिठाए भोजन करायो, सबने लूमड़ा नारियल, चोटियाला नारियल दिया, सबने दिया कामळा, हेर हिकां दीवी है। संत पाछा जीम जीम ने आपरी गाड़ियां चढ़ चढ़न जावे, पाछा जावे। कबीर साहब धके चौराहे माथे बैठा, बे संत जातोड़ा महिमा करे, कांई हलवा ने, कांई लापी ने, कांई हिकां दीवी। कबीर साहब के बेटा भूखा मरता ही महिमा करे, कांई बात हुई। जके जावे तो भगवान आपरे हाथों में जमात ने कामळा बांटे, कबीर साहब भी जाए परान भी लेण में। आखिर वो धणी है कुण जको मारी बात राखी? कबीर साहब लेण में गया, यार वो कामळो ज्यूं कबीर साहब रे हाथ में आयो, के सांवरियो निजर पड़ी, ए धणी न्याल कर दिया, लाज राख दी। इतनी भक्तां ने वश में भगवान। यार भगवान आपरे हाथों कामळो कबीर साहब ने दियो। साहिब कबीर साहब एड़ी लागी, हरि बाळद घर ल्याई, भजन री लागी जको जाणे, गाफल कांई जाणे भाई। बोलो भक्त वत्सल भगवान की। भजन री लागी जका जाणे, गाफल कांई जाणे भाई। क्योंकि बूढ़िया लोग किया करता, दुखे जेरे दुखड़ो और पाके ज्यारे पीड़। जीरे लागोड़ी बाने ध्यान है, मैदा लकड़ी कांई भाव मिले। बाकी कदी जिंदगी में नींबू री कापियां नी मोलेड़ो, बाने कांई ध्यान है सा मैदा लकड़ी केड़ी वे। महात्मा लोग समझावे, भजन री लागी, शब्दां रा तीर कुण कुणा रे लाग्या, राम जी रे लागी, लक्ष्मण लागी, लागी सीता माई, बांके लागा, एक शब्द रे में आपरो घर छोड़ दियो 14 साल वास्ते। बे चावता तो पाछा गिर के देता, पिताजी मैं कोन जाऊं वनवास, थे मने वनवास मिलने वाला कुण हो? लेकिन नहीं, आपां तो अबार खेत रे पळाको देवणो कह दे तो ढब जाओ ना, थोड़ी मोटरसाइकिल आऊं तो कोनी, पछे जाया पछे। 3 दिनां में बिगाड़ कोनी, 1 घंटा में कितो ढब जाओ, बैटरी कोनी चार्ज वियोड़ी अबार। ओ ल्यो सा, वो वचन लोप दियो। अने इतनी थाने उतावळ है तो थे 3 दिन बैठा, थे जायो कोनी। वां भाई सा के ठीक है, मैं जाया। तू हुज्या जा, माळिया में हुज्या। बे मर्यादा पुरुषोत्तम रामचंद्र जी हा, पिताजी रो वचन कोनी लोप्यो, हिजू हिजू निकळगा। और 14 साल वनवास में रिया, कष्ट भोगिया, लेकिन पिताजी रो वचन कोनी लोप्यो। हनुमान जी रे एड़ी लागी, वे कूदगा जळके मांई। बांरा परम दास हा बजरंग बली पवन पुत्र। एक समुद्र में सात समंदर पार लंका जार माता सीता रो पतो लगार आ गया। बांरो नाम हो बजरंग बली। आज नाम है सा बजरंग बली री, कठी फोटो देखो, राम जी रे चरणां में मिली बांरी फोटो, क्योंकि राम जी रा चरणों रा दास हा बालाजी महाराज, माता सीता रो पतो लगायो। भाई कोई जोधपुर गयो, दो जणा धणी लुगाई, जको घंटाघर में बा लुगाई कठी भीड़ा में गमगी। जाणू त्रिपोलिया मार्केट में, हाडा बाजार में, उन्होंने घोड़ा चौक में फिरियो भांवतो जो बा लुगाई मिली कोनी। धके गयो, रामचंद्र जी रो मिंदर आयो, बोले, बाबूजी, शाम रा मारे भैंस दुवाड़णी ने, ए बाबूजी, इने बोळकी ने कहो नी, पाछी घंटाघर वाला मेन मार्केट में आवे तो होरी लादे। वो मिंदर मूंडा बैठो बैठो अरदास करे, प्रभु, मारे टाबरां री माँ गमगी, बीने गेले घालो। राम जी मूंडे बोल परार कियो, भाई, धके जा हनुमान जी रो मिंदर, माराळी खुद बो हमाळ लायो। उणने जा, हाँ, अठे गोता कौळ खाई लिया तो। बोल श्री बालाजी महाराज की। तो मन लागे कोई अंगद हो। कोई पड़ी तो कड़ा। वाह भाई। सबूत नगटावे। हाँ, शेख फरीद है भाई। ओ आंकड़ ऊंधो लटकी हो गयो कम। हाँ, इन्हें तो कोई जाणे जगह जाणे है। तीन भाइयां को एक जैड़ा पहली बार रेल में चढ़ गया। अब रेल पहली बार बारू देखी, मांय तो कदी देखी कोनी। मांय बड़िया रेल में डब्बा में देखो, मोटा मोटा पंखा लागोड़ा और ये तीनों जणा बातां करे, कियो कांई, कियो रेल तो मेड़तरोड़ निकळ गई, जणा कियो रेण तांई आपां नी वे तो रेल में कियो कुचमाल करो। पहली बार चढ़िया तो कुचमाल ही हुजे बाने तो। ओ भाई बोलियो, पिंचर कर दो। कियो लोहड़ा रा टायर कठूं कठूं पिंचर करी। ओ भाई बोलियो, स्टेपनी खोल दो। कियो ठेठ खेडूली तांई स्टेपना लटके, किया किया खोली। भाई बोलियो, जंजीर खांच लो। ओ काम ठीक करियो। अब तीनों जणा मीटिंग करी, कियो जंजीर वे कठे? हाँ भाई, कियो सीट रे हेठे। सीट रे हेठे नीचा वियान में लुगाइयां पता है आपरा सूटकेस ले लिया, कियो तो कोई जेब कतरा। यूं नीचा वे रो मतलब है कि हमाळे सामान। दूजोड़ो कियो सीट रे हेठे कोनी वे, जंजीर वे भींत माथे। जड़े बा जंजीर ही, जड़े कोई थैलो लटकतो तो बाने जंजीर दिखी कोनी, तो ही गुदको बजे। वो कियो भींत माथे कोनी वे, देखियोड़ी तो मारी कोनी, हुणना में आयोड़ी जंजीर वे छत माथे। ऊंचे बाको फाड़ियो स्लीपर में, डंडाली स्लीपर वे ताड़ियां वाली। ऊपर कोई पंजाब दिगला आंटी जी हुता जो माथा री चोटी लटके नीचे। के ई भुगतो आ जंजीर आ। ओ कालो क्लिनिक प्लस लगाड़ो, वो चोटो लटके। आ री जंजीर आ। ओ कियो कांई करां? बोले, खांचन कूज्यो। अरे, हगळा रा मोड़ो वे, रेल रुकी, मजो करड़ो आयो, पण आनंद आयो। अब तीनों जणा करी मीटिंग, जंजीर पहली कुण खांचे? वो कियो, मैं खांचूं। थे दोनों जाओ गेट माथे। एन दोनों ने मेलिया गेट माथे, कियो, मैं जंजीर खांचता ही करूंला, यस, ओके। अर थे बारे आडी कांकड़ होकड़ दे दीजो, जारोड़ा तांई लारी मत देजो, थे दत्ताणी राजो डाबरियाणी तांई पेवण दियो। पकड़िया ने भूंडा करड़ा ठोके ने जमानता दोरी करड़ी वे। आओ भाई गयो जंजीर खांचने, आंटी जी ने ठा पड़ गई कि तो बेटा कोई जेब कतरा। ए मंगलसूत्र तोड़ी पक्को। आंटी जी बड़ा होशियार, आपरो सैंडल ले लियो, 9 नंबर हाथ में, ऊंची एडियां। वो ज्यूं ही जाए परो चोटी रे हाथ लगावे, माथा रे हाथ लगावण दे, मरिया मेड़ तो लुगायां माथा रे हाथ लगावण दे, खुरचणो मांग देख लो देखे। अब ज्यूं ही नेड़ो जाए परो भी जंजीर हाथ लगावण लगा ने क्या गाल ने एक कनपट्टी माथे भी सैंडल की। हुंकारो भरियो। दियो बटीड़ के कानड़ा रे महीने साहब, झंझनाटी फूटी बैठी पांडु गाम लाई में फूटे ज्यूं। और एकदम बटीड़ बोलियो कि ओ जण बे गेट माथे ऊबा जका कियो कांई खांचली कांई, कियो खांचली कांई, जंजीर में करंट आवे। कियो बाजीका, कियो बाजीका रे बॉडी रे वियोड़ो। ओ कियो आगो वे, मने जावण दे, आवे करंट, मारे प्लास्टिक रा बूट पहरियोड़ा। ओ गयो बेटो। आंटी जी तो है, गाल बटीड़ करी। ओ, कियो कांई कियो, बॉडी अर्थ कियो, 11,000 लेन टच करे। शटडाउन कर लियोड़ो लारे। वो तीजोड़ो कियो, ओ भाई हटो, कियो मने जावण दे, मारे प्रसादी बूट पहरियोड़ा। और जाए प्राणी गया दो तीन चोटी रा आंटा दियो बटीड़ आंटी जी ने गली में। लखण बताए पूरा हो। पूरा लखण जाणे बैठो। आंटी जी ने पटकिया गली में ने क्या बोलियो धमीड़। कियो मारे करंट आयो ही कोनी। दोनों जणा आर के ट्रांसफर ही टेक दियो, केरो करंट आवे। डीपी तो हेठी पड़ी है, करंट केरो आवे। ऊपर पूरा ही जंपर ही उड़ाई दिया पूरा। हाँ, बड़ा कुपेड़ी है। हाँ, अरे शब्द री लागी है। शब्द री लागी जको जाणे, गाफल कांई जाणे भाई। धन जी रे लागी, सुदामा लागी, रविदास के ताई, गोपीचंद भरतरी के लागी, राज छोड़ बन जाई। एक धनजी नांव रा संत विया, टोंक जिलो, निवाई तहसील, मांडल कस्बो, धुआंकलो गांव, तेतरवाल जाति, हरसुख जी पिता, रेवाबाई माता। धनजी महाराज बीज संतां ने दे दियो और संतां रा दियोड़ा तूंबा खेत में बाय दिया। अब लोग तो बाई बाजरियां, अर धनजी बाया तूंबा। लुगाई ज्यूं वे खेत में बड़ा को देवण गया, बे तूंबा रा बेजड़ा पड़ोसी रा खेतां में बैठा, माठ माथूं हिरकाई हूं, तांता तांता। लुगाई के ओ बीज कोई हाइब्रिड हो, कोई शेड्यूल में चेंज वेगो, कोई कट्टो बदले वेगो। ओ बाजरी यूं आडी, हुनाली बाजरी कीकर उगी यूं? लोगां तो बाजरी यूं वे, कियो बीज शंकर बाजरा। अब लोगां ने तो इतना मोटा हिंटड़ लागा, धनजी रे मोटा तूंबड़ करिया ताली में भेळा। अर वो पूरो लाटो भेळो कर परो जाय राजा ने कह्यो, थारो लाटो लाट लो, नवो धके दियाळी रो त्यार आवे, नवो धान थे ई लेवो। कोई हमचार करिया, राजा ने कियो, कांई लाटो लाटो, उठे तूंबड़ पड़िया पुष्कर में बिके जेड़ा। राजो कियो, धना है, तूंबा ने हूं घरे लार कांई करूं, कोई दिया जोवणा कांई महीने? धनजी कहते, यदि थे लाटो नी लाटो तो मैं ही मारो लाटो घरे कोनी ल्याऊं। राजो कियो, जिद कर लिया, जा रे, एक तूंबो लिया, उठ। कोई हलकारो कियो जो ये तूंबो लेर घरे आई गयो। जाय राजो भी टाण माथे रख दियो। धनजी आपरा तूंबा ले जार बखारी भर दी। आ राजा रे वो जो टाण माथे तूंबो पड़ियो, रात रा कोई ऊंदरिया बी तूंबा ने गुड़ायो और के वो फर्श माथे पड़ियो, के है चनण। लाइटां झुपे चपूक, चपूक, चपूक। राजो कियो रे कांई बाग देखे खपरा पिकड़ोड़ा 1.25 लाख रा मोती न हीरा। राजो कियो रे रुलाई दिया। एक तूंबा में इतना हीरा मोती निकले, जण पांती तो 2278 की घणी वे। रुलाई दिया, पाछा हालो। सुबह गाड़ियां रा घाल मोटा पांकड़ियां लिया धनजी रे घरे। धनजी, बखारी खाली कर, पूरो लाटो ले, 2278 को, 22 थारा, 78 मारा। धनजी कियो तो हूं थाने पहली कह्यो ले लो। अबे 2278 की पांती का लिया तूंबा, यार मारे जेड़ा हो जाएला, चार पांच जणा हथौड़ा देन बियाण दिया। फोड़ फोड़ लाइटां काढो। ठोके तूंबा माथे हथौड़ा रो बटीड़, उठ कटे लाइटां। घोड़ा रो दांत जो काला काला बीज निकले। कियो रे धनजी, लाइटां झुपी कोनी, कियो कनेक्शन कट गया। थारे मन में अब लोभ वापर गयो। तो धनजी रे घर में भगवान तूंबा री खेती निपजाई। धनजी रे लागी, सुदामा लागी, रविदास के ताई, रविदास जी रे घर में भगवान गंगाबाई प्रगट विया। जण के मन चंगा तो कटौती में आवे। वो गंदो पाणी हो कुंड में, जिमू गंगाबाई प्रगट वेगी। आ राजा री राणी रे हाथ रे में चूड़ियां पाछी लेर आया। धनजी रे लाग सुदामा लागी, रविदास के ताई, गोपीचंद भरतरी के लागी, राज छोड़ वन में जाई। मामा भाणजा रे तीर लागो, गोपीचंद राजा रे तीर लागो, 12 साल की उम्र में घर छोड़ दियो। और बतायो, अंका लागी, बंका लागी, लागी सजन कसाई। अरे सुओ पढ़ावता गिणका लागी, लागी मीरा अंका बंका गिणका। एक गिणका नांव री स्त्री जकी कुकर्म करती, लेकिन भगवान का ऐसा शब्द रा तीर लागा, गिणका कवे उज्जैन जेड़ी नगरी ने सात बार बैकुंठ लेगी। जिंदगी में एक बार तीर्थ 1000 करो कोई दिक्कत नहीं, लेकिन एक बार उज्जैन जेड़ी नगरी का तीर्थ करना चाहिए, क्योंकि उज्जैन नगरी सात बार बैकुंठ गियोड़ी नगरी। उज्जैन जेड़ी नगरी रा एक बार महाकाल का दर्शन करना जीवन में। लागी सजन कसाई, सजन नांव रो कसाई हो जको कांई करतो, रोज रो एक जीव मारतो। एक बकरो मारियो, बकरा ने आपरे काम में लियो, बी माटी ने बेची और पछे दुकान मंगल करतो। एक दूजो जीव में हाथ नी घालतो, रोज रो नियम हो, नियम कितो, एक जीव के बाद में दूजोड़ा में हाथ नी घालनो, एक बकरो रोज को। एक दिन राजा रे घरे मेहमान आयगा, बकरो तो 11 बजे बाढ़ बूढ़ बेच दियो, 2-1 बजे कोई मेहमान आए तो राजा रे हलकारा कियो, जाओ रे किलो 2 किलो सजन कसाई रे घरूं सामान लाओ। वे हलकारा जाइन कियो सा, राजो सामान मंगावे। कियो सा, मैं तो 11 बजे मारो हो चुको, दुकान मंगल कर दी। बोले, राजा रे घरे मेहमान आया, एक जीव और मार। कियो सा, नेम नी तोड़ो। कियो नेम नी तोड़ो, राजो थने मार नाखी। विचार करियो, टाबरों छेती पड़ जाऊं, बळदां ने कुण देखे, निवेद बकरियां ने बाड़ रोटे मुड़दा को कने। ले जाई बकरियां ने बाड़ रोटे। सजन विचार करियो, रोजीना तो बकरा ने बाढ़ां गाबड़ बातो। अब वो बकरो 2 बजे बिके थे कोनी, माखियां खाए हेंग रात, निवेद आज कमर मातू बाढ़ो। आधो अबार फेंक दां, आधा माथे आली बोरी नाख दां, जो सुबह ताई खराब कोनी वे। अब बकरा ने बाड़ रोटे ले जाए परो बा रेती मोरा माथे चलाणी हरू करी। ज्यूं ही बकरा रे मोरा माथे बा रेती खड़ खड़ बेवे, यार बकरो ऊबो ऊबो हंसे, बकरो हंसे। सजन के मने कोई देखे, मने कोई देख रियो है, देखे कुण, बकरो ही हंसे। बकरा ने कियो हंस्यो की करे? बकरो मुंडे बोल परो के सजन, मैं ई वास्ते हंस्यो, तू थारो नेम तो तोड़े ही तोड़े, पण उल्टी बड़ी क्यों छाड़े? कियो बड़ी किसी? कियो रोजीना तो मने बाढ़े गाबड़ कनूं, आज बाढ़े मोरा मातू, आ बड़ी कटे उतारे लो। बकरा ने गुरु बणायो, बकरा ने। अठे तो बकरा ठोके लारे टंटिया माथे भोगली री। बकरा ने गुरु हमज सजन कसाई कियो, अब चाहे राजो मारे, चाहे मने नगरी हूं देश निकालो देवे, अब मैं जीव हत्या नहीं करूं। जा राजा ने कह दे, मैं अब जीव नहीं मारूं, मने गुरु ज्ञान मिल गयो। सजनो बकरा ने छोड़ दियो, सजन कसाई उन दिनों भक्ति हरू करी। जणे राजा ने ठा पड़ी कियो सजन तो जीव हत्या नी करे। जणे गांव रे बाजार रे बीचे कड़ाव, भट्टी चेतन कर कड़ाव रे मांयने तेल कूड़ दियो कि जका जका ने जीव हत्या नी करणी बे कड़ाव में बड़ो और बाहर निकल जाओ। जका ने लागे कि सज्जन कसाई री पार्टी ज्वाइन करणी, बे कड़ाव में हिनान करो और बाहर निकल जाओ। तेल में हिनान करणो, बळबळता में। हगळा ही दुकानां मंगळ कर कर लेण में आय गया, सा कोऑपरेटिव में गऊं लेवण आवे ज्यूं। ऊबगा जॉब कार्ड ले लेण, हप्तो देवो। हप्तो कांई देवे, धके भट्टी ने भट्टी में लकड़ा, लकड़ा ऊपर कड़ाव, कड़ाव में तेल, कळकळ तो बाफां उठे। अब नेड़ा जावे साहब, उठे तो हकरपारो ने कहे कि उपोषण आवे तो मिनख रो कांई ढंग वे। बे दूजोड़ा जका बेणे, दूजोड़ी पार्टी वाळा हा जका सज्जन रो हाथ करियो कि मैं तो, हम तुम्हारे साथ हैं, सज्जन तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं, जीव हत्या नहीं करेंगे। कियो तो हिनान कर लो। नेड़ा जावे कियो सज्जन, तू जाणे कड़ाव जाणे, म्हे तो बकरियां मार। बे तो आप आपरी दुकानां खोल दी 2 बजे। सज्जन के अब सो मरना, धर्म पर मर जाना कोई बड़ी बात नहीं। अर हजू अंगर की खोल पर ही सज्जन कड़ाव में कूदगो। चार भुजा रो नाथ, सज्जन जी रे फालो तक नी रेवण दियो शरीर माथे फालो। उण दिन राजा जार सज्जन रा पग पकड़िया। उण दिन सज्जन कसाई भजन लिखणा हरू करिया। जीव हत्या करण वाळो धणी भी भगवान की भक्ति कर सके, कितनी बड़ी बात है। लागी सज्जन कसाई, गोपीचंद भरतरी लागी राज छोड़ बन जाए। और बतावे, मोरध्वज राजा रे ऐसी लागी सिंह ने बाल चराई। राजा मोरध्वज, आप सुणो तो राजा मोरध्वज की कथा भी आपने सुणावां अबार, यदि आप प्रेम हूं सुणो जणा। राजा मोरध्वज राजा बीसल को जमाई हो। बीसल के बेटियां ही सात, छह परणायोड़ी, एक कंवारी जिरो नाम हो पद्मा। पद्मा ने राजा बीसल कह्यो, तू कीरा भाग रो खावे? बोले, म्हारा भाग रो खाऊं। बीने परणाई मोर के लारे। अर मोर को बण्यो राजा मोरध्वज। उण राजा मोरध्वज रे बेटो जलम्यो जिरो नाम तो रतन कंवर। भगवान विष्णु बामण बण घरे आया और आपरा बेटा रो दान मांग्यो और आपरा बेटा ने काट परोन सिंह ने जिमा दियो। तो ही धणी लुगाई रे आंख्यां में आंसू। आणो जाणो लक्ष्मी उण घर में टिक्या करे जठे धर्मादो होवे। आ धर्मादो करियो, 5-5 लाख, 7-7 लाख, 8-8 लाख को धर्मादो, 50-50 लाख रो धर्मादो करियो, जमीन दान में दीवी करोड़ां की। सज्जनों, बांरे घर में हमेशा लक्ष्मी आया करे। लक्ष्मी ही सती पेमल माता। आ लक्ष्मी है, जणा आज माताजी री तस्वीर, माताजी री मूर्ति लागोड़ी तेजाजी महाराज रे जोड़े। घणी वीन लक्ष्मियां, घणा ही करवा चौथ रा व्रत करिया, कणी बाबा रे जोड़े बू री फोटो देखी भींत माथे। हैं, बू तो लड़ती घणी हो बाबा हूं, एक दिन दांतां की सही करती, डोकरा ने बापड़ा ने राबड़ी कोनी पीवण दी। जरा फोटो नीचे उतार दी, बाबा एकलो ही लटके भींत माथे। हाँ, ये हकीकत है, ये घर घर की कहानी है, क्योंकि सास भी कभी बहू थी। हाँ, धन्यवाद। हैं? बोले, बाबो कीकर गियो? बाबो गियो कांई बापड़ा, बाबो, हाँ, बू राबड़ी नटगा बाबा रे, राबड़ी घाली कोनी, बाबा रे सदमो बैठो तो हार्ट अटैक आई गो। होदल उठ गो, राबड़ी नटगी मने। तो सती पेमल माता, जिण समय भादवा री दसम रो दिन हो, 28 अगस्त सन 1103, अजमेर जिला सुरसुरो गांव, दोपहर री 3 बजे तेजाजी महाराज कालिया नाग ने बम्बी हूं बारे बुलायो। तेजाजी महाराज रो जन्म वियो खरनाल गांव, विक्रमी संवत 1130, 29 जनवरी सन 1074, माघ महीना री चांदनी चौदस, वार गुरुवार। पिता तारदेव जी, दादा बोईतराव जी, बोईतराव जी रा पिता उदयराज जी, उदयराज जी रा पिता पीपलराज जी, पीपलराज जी रा पिता सुंडलराज जी, सुंडलराज जी रा पिता हा कुंडलराज जी। सातवीं पीढ़ी में जन्मिया तेजाजी महाराज। तेजाजी रा भाई हा चार, गुणजी, नगजी, मेहजी, रूपजी। दो बेनां ही बूंगरी और राजल। राजल परण्योड़ी अजमेर जिलो ब्यावर तहसील तबीजी गांव जोगाजी हियाग रे घरां। तेजाजी महाराज रो ससुराल हो पनेर गांव, हुरा को नाम हो रायमल जी, झांझर जाति का जाट हा, जाने मूता किया करता। सासू को नाम हो बोदल दे, काला जाति री जाटणी ही। तेजाजी महाराज री पत्नी को नाम तो पेमल। दो बेनां ही तेजाजी रे बूंगरी और राजल। तेजाजी रे लारे चार जणा सती विया। एक तो वांरी पत्नी पेमल, एक वांरी बहन बूंगरी, एक वांरी घोड़ी लीलण, और बूंगरी के हाथे गायां चराती नायकां री बच्ची। बा भी आपरा प्राण छोड़ दिया। बोले, बूंगरी माता जमीन में बड़गी, मैं घरे जार कांई हमचार केऊंला, बा बच्ची भी जमीन में उतर गई। ये चार जणा हिंदुस्तान के इतिहास में नहीं, पूरे विश्व के इतिहास उठा के देख ले, एक जीव रे लारे चार जणा संसार छोड़ दियो, सिर्फ तेजाजी महाराज रे लारे। बाकी एक के लारे एक जणो जाया करे, माँ के लारे बेटो जावे, बेटा के लारे माँ जावे, पिता के लारे पुत्र जावे, पुत्र के लारे पिता जावे, धणी के लारे लुगाई जावे, लेकिन तेजाजी रे लारे चार जणा संसार छोड़ चल्या गया। ए सूरवीर तेजाजी महाराज, यांने नाम रे आगे लागे सत्यवादी। सत्यवादी धरती पर दो ही हुआ, राजा हरिश्चंद्र सत्यवादी और वीर तेजाजी हुआ सत्यवादी। ये इतिहास है साहब। ये जाती कोनी देखी, रात रा निकल गया बस, कोई टीपणा देख्या अर कोई है ज्यूं निकल गया। लाछा अड़ाती कहे, बोले, थारी गायां हूं ल्याऊं। एक काण्या केड़ा रे कारणे पूरो झगड़ो लियो चांदमेर का मैणा सूं, और मंडावरिया की घाटी माथे पूरो शरीर लहूलुहान हो गयो। पाछा आर सुरसुरा की धरती माथे नाग ने वचन दियोड़ा, पाछो आऊंला, थारा वचन पूरा करूंला। नाग बोले, तेजाजी, कंवर री जगह बिना डस नी लगावां। बोले, हथाळी और जीभ। बोले, जीभ माथे पूगे कोनी। भालो गाड्यो जमी में, ऊपरे पधारिया नाग देवता। और नाग देवता तेजाजी महाराज डस लगायो। साहब, साचा मन ऊं जावे तो आज भी तेजाजी हाजरा हजूर है। मैं भी गयो सुरसुरा, जार खड़ा हो गया, 2 बजे रो टाइम हो सुरसुरा के मंदिर में, पट खुलियोड़ा। मैं बोले, तेजाजी महाराज का दर्शन करना। बोले, तेजाजी महाराज का दर्शन, हाथ जोड़ लियो और निकलो। मैं बोले, नहीं, मने कालिया नाग रा दर्शन करना। बोले, भाई साहब, कालियो नाग ई टाइम का कोनी आवे, ई टाइम का नी आवे तो ओम डिगरना घरे भी कोनी जावे। ये वचन दे दिया। वां खड़ा भाई साहब मुकेश जी आता, हैदराबाद आया, मैं कियो पहली सुरसुरा चालां, यदि तेजाजी महाराज नी आवे तो आपां घरे भी नी जावां। साहब हट कर बैठ गया, तेजाजी महाराज देख लियो, टाबर ने घरे भेजणो है तो दर्शन दियो। 20 मिनट के बाद में तेजाजी महाराज हाजिर वेर बोल रहे, बेटा दर्शन कर ले। साहब, सच्चाई और भक्ति होनी चाहिए, घट में आस्था होनी चाहिए। जाति, धर्म, संप्रदाय नी देख्या करे देवता, देवता देखे भावना। आदमी री भावना कितनी पवित्र है। आप बैठा तो भावना हूं बैठा हो 2:30 बजे, अरे जिरी भावना नी ही निकलगा, दे दी ना ओळी, हालो। बे भी गया मिनख है, आपां बैठा जका ही मिनख हां। एक प्रधानमंत्री की कुर्सी माथे बैठा, बे ही मिनख है। एक मकराणा स्टेशन माथे कटोरो लियोड़ो हिरां ते हुतो, दिन उगता ही रेल आता ही दे दे, दे दे, बो ही मिनख है। तो मिनख मिनख में फेर है, रामा सामा रो फेर है। रामा सामा दो तरह का वे, एक तो राम राम सा, ओ वे रामा सामा लुलता ही को, एक वे 1 मिनट में 33 बार बोले राम राम सा, राम राम सा, राम राम सा, समझ लेणो कणी टोपी पहरा सके। इतना रामा सामा करे बैठो, मोटो गोलीबाज है, ओ कणी 35,000 रुपया। यां दिया पछे बेटा री सिम एड़ी लॉक वे, पूछे, भाई साहब फोन नी लग रहा? नहीं साहब, टावर ही नी था। ओ हो, इतना दिन की करो? अब कांई टावर माथे कोई ढोलकी बळगी? पण हम जब 35,000 दियोड़ा है। ऐसा काम करे धरती पर, दुनिया अपने को याद करे। रूपाराम जी क्या करे, सांवरा देवे तो ऐसी दीजिए मौत, जीवता तो सेवा करे, मरिया पछे करे अखंड जोत। एड़ी मौत वे आदमी री, दुनिया याद करती रहे। सती पेमल माता पनेर में बैठी, तेजाजी महाराज कालिया नाग ने आपरा वचन दिया और माता रो स्यापो तेजाजी महाराज आसूजी देवासी ने दियो और देवासी जी महाराज स्यापो ले परा गांव पनेर गया। पनेर जाय परा पेमल माता ने मोल दियो। पेमल माता बोले, मोलियो, मोलिया रा धणी कठे? बोले, धणी गौ रक्षा करता हुआ आपरा वचन माथे प्राण दे दिया कालिया नाग ने। वो माता रो स्यापो, पेमल माता गांव सुरसुरा आवे और तेजाजी महाराज ने आपरी गोदी में लेवे। उन समय की वार्ता है। सती पेमल माता तेजाजी महाराज सूं केवणे लागी। बोलो श्री तेजाजी महाराज की। हाँ। जय हो। माता बहना गाइएगा हाथ उठा के। ओ, ए जी पति हमारा चल बस्या जी, ज्याने डस गयो कालो नाग। पति हमारा चल बस्या जी, ज्याने डस गयो कालो नाग। ए जी पीबजी मारा चल बस्या जी, ज्याने डस गयो कालो नाग। ए जी पीबजी मारा चल बस्या जी, ज्याने डस गयो कालो नाग। लगाओ हाजरी एक बार। बोलो सूरवीर तेजाजी महाराज की जय हो, जय हो। जय हो। ओ आसूजी आया दौड़ता जी, ज्यारे हाथ में धर दी पाग। ए आसूजी आया दौड़ता जी, ज्यारे हाथ में धर दी पाग। ओ देवासी आया, आसूजी आया दौड़ता जी, ज्यारे हाथ में धर दी पाग। ए आसूजी आया दौड़ता जी, जारे हाथ में धरती पाग। ए जी पीवजी मारा चल बस्या जी, जाने डस गयो कालो नाग। ए पीवजी मारा चल बस्या जी, जाने डस गयो कालो नाग। सरपंच साहब, एक हाजिरी, एक हाजिरी, छोटी सी, भाई के लिए, भाई के लिए, खड़े हो जाओ सिर्फ। जय हो, सरपंच साहब की जय हो। एक हाजिरी तेजा जी महाराज के लिए। बोलो तेजा जी महाराज की, महाराज की। माता बहनों, हाजिरी लगाओ एक बार तेजा जी के लिए। अरे खड़े होके लगा सकते हो, सबने नाचणो आवे, सबने आवे। लाज शर्म मत करो। अरे भाई छपारा, अरे भाई छपारा। ओ होती रे कंवारी पीपल पूजती जी, लाग्यो हथले वांको पाप। होती कंवारी पीपल पूजती जी। हाँ, कुर्सियां पर। लाग्यो हथले वारो पाप। अरे होती रे कंवारी पीपल पूजती जी, लाग्यो हथले वांको पाप। अरे होती कंवारी पीपल पूजती जी, लाग्यो हथले वारो पाप। अरे पति हमारा वीर तेजा जी, चल बस्या जी, जाने डस गयो कालो नाग। अरे पति हमारा चल गया वो, जाने डस गयो कालो नाग। बोलो तेजा जी महाराज की, बोलो सती जती सूरवीर की, बोलो प्रेमल मात की। जय हो, जय हो भाई साहब महाराज की। जियो भाई, जियो ला, वा रे छपारा, वा रे छपारा। आर्मी क्लब, मांगलवा। ओ पिया चुर चुर भाटा चोवती जी, तेजल काला उड़ाती काग। ए जी चुर चुर भाटा चोवती जी, तेजल काला उड़ाती काग। पिया चुर चुर भाटा चोवती जी, मैं तो काला उड़ाती काग। अरे चुर चुर भाटा चोवती जी, तेजल काला उड़ाती काग। ए जी पीवजी मारा चल बस्या जी, जाने डस गयो कालो नाग। ए जी पीवजी मारा चल बोलो तेजा जी महाराज की। ए जाने डस गयो कालो नाग। ए जी वीर तेजा जी चल बस्या जी, जाने डस गयो कालो नाग। अरे पीवजी मारा चल गया वो। बोलो तेजा जी महाराज की। नाग।